अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं आहियां अब्दुल्ला गडानी। दोस्तों, असांजे प्यारे दोस्त सोशल वर्कर गरीब बेसहारा माण्हुनि जो आवाज़ गुलाम हुसैन लुंड जेको असांजो सोशल वर्कर आहे, उन ते बी सेक्शन घोटकी पारां कूड़ो केस कयो वियो आहे। असां उन जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत था कयूं। सो यकीनन ही जेको वाक़ियो पेश आयो आहे ऐं ही जेका कूड़ी FIR थी आहे, इहो इन ते जेको आहे हथ हितां जे मक़ामी वॾेरनि ऐं उन खां अलावा पुलिस जी मिली भगत सां थियो आहे। सो अहिड़े वाक़े जी असां सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत था कयूं जो असांजे सोशल वर्कर जेको असांजे समाज जो फ़ख़ुरु आहे, जेको असांजे इलाइक़े जो फ़ख़ुरु आहे, हिन जो कहिड़ो ॾोह आहे, ही कहिड़ो ॾोहारी आहे, हिन छा कयो आहे। सिर्फ़ु हिन जो इहो ॾोह आहे जो ही सच ॻाल्हाए थो पियो, ही जुआ जे ख़िलाफ़ ॻाल्हाए थो पियो, ही चोरनि जे ख़िलाफ़ ॻाल्हाए थो पियो, ही जेको आहे ज़ुल्म जे ख़िलाफ़ ॻाल्हाए थो पियो। सिर्फ़ु हिन जो इहो ॾोह आहे। इन ॾोह जो हिन खे सज़ा ॾिनो थो वञे। आख़िरकार हिन खे इंसाफ़ केरु ॾींदो? असां मुतालबो था कयूं त फिल फोर हिन सां इंसाफ़ कयो वञे ऐं हिन कूड़ी केस जेका हिन जे मथां दाख़िल कई वई आहे, इन खे हटायो वञे। सो यकीनन ही जेके FIR थियनि थियूं पियूं, कूड़ा केस सिर्फ़ु हक़ जे रस्ते खे, सच जे ज़ुबान खे बंदि करण जी हिकिड़े क़िस्म जी साज़िश आहे। सो ही जेके कूड़ा केस थियनि था पिया, इन्हनि ते मां हिकु दफ़ो ॿीहर चवां थो पियो, सिधो सो मक़ामी वॾेरनि जो हथु आहे। इंशाअल्लाह ही सोशल वर्कर इन हक़ जे राह खां हटंदा कोन, अञा मज़बूत थींदा। 100 FIR थी वञनि, इहे FIR कुझु बि न करे सघंदा। असां पंहिंजे भाउ सां गॾु आहियूं ऐं तमामु जेके बि असांजे लुंड बाज़ार जा, खानपुर महर जा, ज़िले घोटकी जा जेके बि शूर रखंदड़, बल्कि मां हीअं चवां थो सिंध जा तमामु ग़यूर सोशल वर्कर हिन ग़रीब सां गॾु आहिनि। हिन सां कंहिं बि क़िस्म जी इंशाअल्लाह नाइंसाफ़ी करण असां न ॾींदासीं ऐं असां पहिरियों इहो मुतालबो था कयूं त जेका हिन जे मथां कूड़ी FIR कई वई आहे, इन FIR खे ख़तमु कयो वञे। ऐं ॿिए नंबर ते असांजो इहो मुतालबो आहे त जिन्हनि इहा FIR कराई आहे, जेके इन मसइले जे अंदरि मुलविस आहिनि, कूड़ी केस जे अंदरि इन्हनि जेका इहा रिथ रोटी आहे, असांखे जेको आहे इहे मुलविस, इहे जवाबदार ज़ाहिर कया वञनि, इन्हनि जे ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। ऐं टे नंबर ते असांजो इहो मुतालबो आहे त जेके बि समाजी सोशल वर्कर जेके ग़रीब माण्हुनि जे लाइ, हक़ जे लाइ आवाज़ बणजंदड़ आहिनि, उन्हनि ते जेकी आहे अहिड़े क़िस्म जूं बेबुनियाद FIR, अहिड़े क़िस्म जा दावा, उहे ख़तमु कया वञनि। सो पूरी शऊर इन सां गॾु आहे। इंशाअल्लाह असां इन सां जेको आहे इंसाफ़ जे लाइ गॾु आहियूं। ना इंसाफ़ी करण असां हरगिज़ न ॾींदासीं ऐं उन्हनि वॾेरनि खे बि असां औकात यादि ॾेखारणु चाहियूं था पिया त तव्हां पंहिंजे औकात जे अंदरि रहो। इंशाअल्लाह तव्हां कंहिं बि ग़रीब खे ज़रे बराबरि बि नुक़सानु नथा पहुचायो ऐं असां इन्हनि वॾेरनि ते लानत था कयूं। असां इन्हनि वॾेरनि जे किरदार जे मथां लानत था कयूं जेके ग़रीब माण्हुनि खे पंहिंजे दाबे जे अंदरि जेको आहे हिसाइण, दॿाइण जी कोशिशि करनि था पिया।